बड़ी गर्मी हो रही सै भाई। अरे, कित जा रहा था करसन? तड़क्यां तै दिखा है कोन्या भाई। भाई, बाजार में गया था, कपास खातर स्प्रे ले आया हूँ। अच्छा, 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 स्प्रे ले आया। ए गुंजन। हाँ बाबू। बेटी, एक कप फालतू ल्याइए चा, तेरा काका भी आ गया। ले आई। ए भाई, घणे का आया होगा यो तो। भाई, सब क्यां में महंगा हो रहा है। 1200 रुपये पहले ले आया था, वा मार दी। अर या आई सै 1080 रुपये की। भाई, महंगाई का तो नाश हो रहा है, बेरा ना कित तक जाके डटेगी। के करां भाई, खर्चा लगावांगे जद्दे किमे खेती में बावड़ेगा। भाई किरसन, जब तै तन्नै यो काम धाम संभाला सै ना, मन्नै तो बेरा ही नहीं पड़ता भाई, के लागे सै, के आवे सै, के जा सै। बाबू। भगवान इसा भाई सब नै दे। हाँ बेटा, ल्या। ए, ले इन्हें, ले जा प्लेट नै। हाँ। भाई, यो अपना खेती बाड़ी का ए काम सै, जे यो ही ना करांगे तो फिर खावांगे के? ना, ना, सही कहे भाई। एक बात बता, तन्नै करणा, चिंता तन्नै, भाई की तो तन्नै मौज कर रखी। भाई, तू बहुत कमा लिया, पूरी उम्र कमाया सै, इब कोई दिन आराम भी करणा चाहिए। मैं तो परमात्मा तै न्यू कहूँ हूँ, परमात्मा जब भी जन्म दे, बस तन्नै मेरा भाई ए बणा के तारै। ना, ना भाई, खुशनसीब तो मैं सूं जो मन्नै तेरे जैसा भाई मिल्या। अरे किरसन, इब भाई ये खेत में मार के आणे भी पड़ेंगे। हाँ भाई, बस चा पी कर ये मार के आऊंगा। अरे एक बात बता, तन्नै ओट रखी सै, ये दोनों बराबर के हो रहे हैं, इननै ले जा, इननै भी काम कै ला। भाई, जनक के तो पेपर चाल रहे हैं, फिर वो तैयारी क्यूकर करेगा? अरे एक बात बता, जनक के पेपर चाल रहे हैं, मनोज नै ले जा, मनोज मरवाया होगा। हाँ, या बात तो ठीक कहवै है भाई, मनोज नै ले जाऊंगा। और के? अरे मनोज। हाँ बाबू। अरे उरै नै आ। आया बाबू। हाँ बाबू। भाई, तेरा काका लिया है ये स्प्रे, अर जाके तेरे काका गैल इन्हें खेत में मरवाया। बाबू, आपनै बेरा है मेरे पेपर हैं, मैं तो पढ़ण लाग रहा था। हाँ, एक दो घंटे में छूट गया तेरा लेफ्टिनेंट का कोर्स। चुपचाप अपने काका गैल चला जा, समझ गया? जा भाई, ले जा इन्हें। ठीक सै बाबू, चल काका। चल बेटा। मैं भी एक बार चौपाड़े में नहा हांड आऊं, मार आऊं थोड़ी तासां की बाजी। ए गुंजन, बेटी, मैं थोड़ा बाहर जाऊं हूँ। जनक। हाँ माँ। बाहर ना लिकड़िए। के हो गया माँ? वो था के, वो तेरा बाबू सै ना कमाऊ पूत, न्यू कहवै था जनक नै ले जाऊंगा मैं खेत में। माँ, मेरे तो खेत खात का काम ना होवै। अरे ठीक सै, वो ले गया उसनै मनोज नै, पर तू आड़े रहिए। कदे न्यू कह दे, मैं तो लूंगा बाबू। मैं कुछ ना कहूँ, मन्नै तो जोजो भी जाणा है, काम सै। ठीक सै, वा टींगरी घरां कर लेगी, अर वो मनोज गया खेत में। बेरा कोन्या तेरे बाबू कै क्यां का भूत बड़ रहा सै। हाँ माँ, तू सही कह है। आजकल बाबू ताऊ के पीछे लग गया रह है। भाई भाई, सारे दिन भाई भाई, मेरे कने किमे ना पूछता। ठीक सै, तू अपना आराम कर, अर जो चीज चाहिए ना, पैसा दे ली, मेरे पे ले लिया कर, तेरे जोगे तो मैं रखूँ बेटा। ठीक सै तो माँ, तू मन्नै 1000 रुपये दे दे, जोजो जाणा है फिर। पेपर तो कोनी भाई तेरा आज? अरे माँ, पेपर कोनी, वो कोकला का बर्थडे है, उसकी पार्टी में जाऊंगा। ठीक सै, ल्या दूंगी पीसे, और दो तीन समोसे मेरी खातर भी ल्याइए। ठीक सै, ल्या दूंगा, तू जिक्रा ना करिए, ना वे फेर करेंगे टैंटिया। अरे मैं बालण नै जिक्रा करूँ थी, खा लेंगे अपना माँ बेटा होटल में बैठ के। ल्या दे फिर। मैं उन्नै रसीद दूँ सूं। कोकला धोरै फोन कर लियो, बता दियो उसनै। हेलो, अरे मैं आऊँ सूं, हो गया जुगाड़। 1000 रुपये हो गए मेरे धोरै, किमे तू कर लिए इबे। यो आया 10 मिनट में। अरे मैं ना ना कहूँ, तू के नहावैगा? आजा बाहर नै साइड दे। गुंजन। हाँ काकी। न्यू कर, मेरी आंगली में दर्द सै, आटा उसन के रोटी पो ले, तेरे काका और भूखे बाणे गए हैं खेत में। पर काकी, काल का मेरा पेपर है, ये रोटियां में तो घणी वार लाग जाए, इतना टाइम कोन्या मेरे धोरै, मन्नै पढ़ाई करणी है। कौन सी चूल्हा पे पोणी है, गैस पर रोटी पोणी है, अर फिर पढ़े जाइए सारा दिन, और काम तो मन्नै करे राख्या सारा। काकी, साबत दिन काम में मैं लागी रहूं, मन्नै तो पढ़ण का टाइम ना लागता, और जब पढ़ण बैठूं तो आप काम बता दो। ये मन्नै तो एक काम कहा सै, रोटी पोण की, और पेपर नै के डीसी का पेपर सै, इब लागेगी नौकरी, धंधा क्यों नहीं करा नी बावली। टूक खाण नै मिल रहे बस थोड़े से, न्यू सोचा काकी रोटी पो के देगी। काका, देखी बहुत घणा हो गई, मन्नै पढ़ना है। अरे इब्बे की तो हो गया, 1.5 किल्ले में और बच रही है भाई, वा मार कर फेर पढ़ लिए, तन्नै कितना पढ़ना है। काका, उस जनक नै लेके चले जी। अरे भाई, वो भी पढ़े है, तू भी पढ़े है, फिर स्प्रे कौन करवाओगा? सारे काम मैं करे जाऊंगा के? अरे के करे है? मैं तो के करूं थी, तू रह अर कमाऊ एक, मेरी के जरूरत सै काम करण की। के बात, न्यू क्यूकर बोल रहा है तू? न्यू बता, किमे भाई, भाई, भाई करके पेट में बड़न हो रहा सै भाई के। अरे तन्नै ना बेरा सारी बातां का। ना, मन्नै ना बेरा, मन्नै तो कई बै न्यू शक हो सै, अक या छोरी तेरे नाम की सै के, अक तन्नै ब्याहणी सै। इसके दो बालक सै, याद रख, अर अपणा एक। अरे तू बावली हो रही सै के? यो सब दिखावा करना पड़े सै। फिर इतना दिखावा करण तै के यो सारी जमीन तेरे नाम करवा देगा? इसके दो बालक सै अर दोनों होशियार, अर अपणा एक, अर काम करे सबतै ज्यादा तू। अरे तो अपणे जनक खातर करण लाग रह्या हूँ यो सब कुछ, तू के जाणे, बैठा बैठा न्यू ही खुआउण लाग रह्या हूँ इननै, न्यू ही भाई भाई करण लाग रह्या हूँ। देख, ये इसा काम कर दूंगा, अपणा जनक पूरी उम्र बैठे खाओगा। हाँ, मन्नै तो न्यू लागै सै, अक जनक का नाम एफडी करवाओगे, ये बैठा खाओगा। दाणे आवे सै खेत में तै, वही पढ़ाई पर लाग जाए खर्चा, करवाओगा यो बैठा खाण आला इंतजाम। अरे न्यू समझ ले, एफडी ए करवा रखी है। भाई तो बैठा दिया, उसनै हिसाब किताब का क्याहें का ना बेरा, सारा हिसाब किताब मेरे हाथ में सै। मैं चाहे एक बरतो, चाहे लाख बरतो, वो तो हिसाब लेता कोनी। अरे इतना अपणा जनक कामयाब हो जाएगा, फिर हमनै टेंशन है क्यां की है? छोरा आवे। काकी, रोटी बना ली के? बना ली गुंजन नै। के काकी, गुंजन कन क्यों बनवाया करो? वो आधी काची आधी पाकी छोड़ दे, खाण में भी स्वाद ना आवे। किमे करेगी जिबे सीखेगी, ना तो फिर आगे गाल दुआवेगी। अरे यो घर सै, होटल कोनी, काची पाकी जिसी मिले ना उसी खा लिया करो। हम भी तो खावां हां, म्हारे तै के मना होता। जा, हरी मिर्च छौंक राखी है, रोटी पो राखी। परांठे चाहिए इसनै, आलू भरमा पराठे। ना, पो राखी, रोटी खा लेगी। चल तू भी खा ले। ले, ले दे घाल के मन्नै तो। तन्नै क्यों बनाई रोटी? तो और के करती भाई, मैं तो पढ़ण बैठी थी, काकी आगी, रोटी बना। अरे, या सब्जी भी ना बनाई। तगाजे तगाजे मिर्ची छुकी, खा ले। रोटी भी इतनी छोड़ राखी। आज, आज खा ले। एक बात बताऊं भाई, मैं जब भी पढ़ण बैठूं ना, तो काकी आके काम की बता दे। मन्नै पढ़ण तो देती ए कोन्या। मेरे गैल भी इसी बन रही है, कुछ भी काम हो, यो काका आके मन्नै कह दे, और वो जनक खाली बैठा है। हाँ भाई, तू सही कह, उस तै ना कहते काम की। आज भी सुबह लिकड़या था तैयार होकर नै, और नू नी बेरा कित गया है, और उसका तो पेपर भी कोन्या आज। के बताऊं बेबे, सर का ताज बना राख्या होता। अरे मनोज, रोटी खा कर यो डांगरां खातर हरा काट दिए भाई। ठीक सै काका, देख लिए। कोई बात ना भाई। बेरा है कि रोटी खा के पढ़ूंगा। हम बाबू तै तो कुछ ना कह सकते हैं, और आज माँ होती तो बात तो न्यारी थी। कोई ना भाई, तू खा ले रोटी, न्यार मैं कटवा दूंगी लाकड़। वो जनक कित रहवै है, तड़के का मन्ने दिख्या ना है। वो जोजू गया स्याणा। अरे जोजू के करे था, आपणा पढ़्या क्यों ना? सौ काम सै बालक नै, सारे लिख के जावै के उड़ै बस में चढ़ूंगा, उड़ै उतरूंगा, उड़ै बैठूंगा, उड़ै खड़्या होऊंगा। अरे बाहर भीतर के काम तो मैं कर ल्यूंगा, उसका काम सै पढ़णा, पढ़ लिख कर नौकरी लाग जाएगा तो म्हारी भी जिंदगी सुधर जाएगी। ये देख, दोनों भाण भाई किस तरह पढ़ण लाग रहे हैं, काम भी करवा ल्यां, लेकिन पढ़ाई नै कोनी छोड़ें। ये किते ना लगे। किरसन ने। घूम आया भाई? अरे घूम के तो के आणा था, चौपाड़ में बैठा थोड़ी देर, ठीक। ताश खेल आया। ठीक करया, अपणे टाइम पास करण खातर और के करै आदमी? गाम में घूम आवे, किमे ताशां की एक आध बाजी मार आवे, काम तो मैं कर ल्यूंगा। टाइम कट जाए है इस तै। चाय बणा दूं ताऊ? हाँ बेटा, चाय तो बणा ए ल्या। तड़के घरां ए पी के लिकड़्या था एक प्याली। अरे, तू कित घूम आया भाई? बस जोजू ताईं गया था ताऊ। जोजू? अरे भाई, जोजू के काम था? आज तो तेरा कोई पेपर भी ना था। वो भाई, किमे काम गया था। अच्छा, अच्छा। ये थैली में के लिया है भाई? इसमें तो वो यो सर्फ मंगवाया था, वो खत्म हो रहा था। ल्या मन्ने दे दे रे। बेटा, एक काम करया कर, ये घर के काम नै तो देखणिये हम भतेरे सां, कर लेंगे। तू अपणा पढ़ाई पे ध्यान राख्या कर, पढ़ ले, किते ढंग की नौकरी लाग जाएगा। जा, ठा ले अपणी किताब। देख वे दोनों भाण भाई लाग रहे पढ़ण। ठीक सै ताऊ। भाई, ये छोरे का पढ़ाई में कम सा मन लाग्या है मेरे ख्याल। ना ना भाई, पढ़ाई में तो इसका पूरा ध्यान सै। वो तो इसकी माँ एक आध काम कह दे सै तो कर दे सै। मैं तो इस ताईं काम की भी ना कहता। इसा किरसन भाई, देख, हमने तो अपणा दोनों भाइयां नै रल मिल के टाइम काट दिया। इब टाइम चाल रहा है खराब। आज भाई नै देख के भाई राजी नहीं। बालकां का ध्यान राखणा बहुत जरूरी सै। थोड़ा ध्यान राख इसके ऊपर। हाँ, या बात तो ठीक कहो भाई। ले आगे तै और ध्यान राखां हैं भाई। हाँ। होक्का भर ल्या दूं भाई एक? ल्या। देख ले, इब भी न्यू कहै किते काम गया था। देख ले माँ, मेरे इस ताऊ नै, घरां बड़्या कोनी जै पहली यो। अरे भौंकण दे, दिन सै बूढ़े भौंकै सै। के भौंकण दे माँ, वो ना बण्या करे, गाम म्ह तै निकले जै पहली बिल्ली राह काट दे, वो काम करे है यो। डट जा, थोड़े दिन डट जा, तेरा बाबू भगत सै बड्डा भाई का। और या भगत है, यो थोड़े दिन में छोरी ब्याहणी पड़ेगी, जब कित तक ही करोगे? और मैं तो कुएं कै मैं मारूंगी डाक, जे तेरे बाबू नै खर्चा ला दिया तो। तू मरगी तो यो मेरा बाबू मन्नै मार देगा जीमते जी। यो ताऊ और बाबू और दोनों ये। मेरा बेटा, मैं तेरे कान्नी देख के जीऊँ ना, तेरे ताऊ के लक्षण देखूँ ना, तो मैंने कदे की फांसी खा जा। माँ, न्यारे होण की बात कर ल्यो ना, एक अपणे लिए काम हो ना, खर्चा लागेगा अपणा। न्यारे भी होवांगे, सारे काम होवांगे, किमे काबू साचा कर ल्यां। आज तेरे बाबू की देख ल्यां उठ बैठ, न्यू कह सै, अक इसा काम कर दूंगा मैं, अक जनक सारी जिंदगी बैठ्या खावैगा। कदे करेगा ऐसा काम? सब दिन। मेरी हाँ में हाँ रख्या कर। मैं तो हाँ में हाँ रखूँ माँ। मैं आप ले ल्यूँ खींच के इन्हें काम में टींगरी नै तो, और टींगर नै तेरा बाबू कोनी टिकण दे। मैं बणवाऊंगा इन्हें लेफ्टिनेंट। ठीक सै, वे समोसे घाल ल्यो बणे, ना वे भीतर ना आ जाएंगे फिर। और समोसे न्यू मिल जाएंगे। ठीक सै, जाऊँ। घाल ल्यो। किरसन भाई, मैं तेरे आगे कह्या करता ना कि छोरे पे ध्यान दे ले, यो आवारागर्दी करे सै, पर तन्ने भी नहीं सुणी मेरी कद्दे। भाई, हमने तो कोई कमी छोड़ी ना, तीनों बालकां पे बराबर ध्यान दिया है। इब यो फेल हो गया तो बता हम के करां, हमने तो किमे कमी ना छोड़ रखी। अरे जनक बेटा, तेरी फीस नहीं जाया करती, अक तन्ने मास्टर ढंग तै पढ़ाया नहीं करता, के कारण रहा तेरा फेल होण का? फिर के हो गया ताऊ? हो जाऊंगा पास, फिर दे दूंगा पेपर। अरे डट जा तू, घणे सवाल जवाब ना करे। ठीक कहवै तेरा ताऊ, तेरे ऊपर खर्चा ला रख्या है, अर पास ना होवेगा तो फिर? फिर क्यों पाछे पड़ रहे हो छोरे कै सारे जणे? फेल ए तो होया सै। बहू डट जा, पाछे ना पड़ रहे, हमनी का भविष्य दिखे है। माँ नै इतनी चिंता हो कि मेरा बेटा सांझ नै रोटी क्यूकर खागा, बाप नै चिंता या हो कि यो जीवन भर रोटी क्यूकर खागा। बेटा बताऊं, जो बालक अपने माँ बाप के सामने इतना बोलण लाग जा ना, उस तै कम में उम्मीद होया करे। ये किस तरह पास हो गए रे? ये किमे न्यारे पढ़े थे के? अक किमे न्यारे स्कूल में गए थे? काम भी करया करते घर का अर पढ़या भी करते। फिर? तेरे ताईं काम की कही कदे हमने? इसने के काम कोनी करया, यो के ठाली रहा करदा? ए बोड़िया, कड़े तीर मारे इन्ने, काम की कहते, न्यू कहता मैं पढ़ू हूँ, मेरे पेपर हैं, और मैं इके पेपर होते हुए भी इन्ने भेजा करता, जा रै अपने काका गैल काम करा। यो फेर भी देख बढ़िया नंबरां तै पास होया। फिर ये खेत में काम करया करदे, इसने शहर का कोई काम होंदा उसने भेज दिया करदे। हाँ, शहर में इन्ने बो राखी थी मटर। डट जा बहू, तेरी जो या मेर लेण की आदत सै ना, ये इन्हीं का नाश कर रख्या है। भाई जनक, एक बात बता दे, तन्ने जब पढ़ना सै तो वा बता दे, हम तेरे ऊपर खर्चा लावां, अर ना पढ़ना है तो क्यों तू टेम खराब करे, अर क्यों पीसे खराब करे, अर क्यों हमने टेंशन देवे? फिर मैं के एकला फेल होया हूँ, घणे फेल हो रहे हैं। अरे हमने देश का ठेका कोन्या, ठेका तेरा सै। छोरे, यो जो तू आडा आडा देखे है ना, यो तेरे पतन का कारण सै। आजकल के बालकां के छोटे बड्डे की कत्ती शर्म नहीं रह रही। हाँ भाई, इनने देश का ठेका कोनी, तेरे गेले खसिया सै। चल। भाई कृष्ण, एक तो भोड़िया ने समझा, मेर लेण का टाइम होया करे। अर भाई जो हो गया हो गया, इके किते फार्म वार्म भरवा दे दोबारा, हो जाएगा पास। हैं? देखां हैं भाई, फेर भरवावांगे। हाँ। घरां थोड़े बैठा के रखांगे। ना, बिल्कुल। हाँ भाई, तेरी के करण की सलाह सै इबे? बाबू, मेरा तो एक ही सपना है फौजी बनने का। मैं तो एकेडमी में जाके तैयारी करूँगा। अर बाबू, मैं डॉक्टरी का कोर्स करूँगी। ठीक सै बेटा, जाओ तम कर ल्यो काम। करांगे किमे न किमे जुगाड़, घर में तो पैसे सै नहीं। अर भाई, एकेडमी में अर इमें डॉक्टरी के में रुपये तो घणे लागेंगे कृष्ण। भाई, किते न किते इनका जुगाड़ तो करना पड़ेगा। देखांगे भाई, सोचांगे इनके बारे में भाई। नहीं, सोचना के है भाई, यो तो करना ही पड़ेगा, बालक तो भेजने हैं। भाई, कहे तो कोनी हो सबके में, उस खातर जुगाड़ भी होना चाहिए, घर का ब्योंत भी होना चाहिए, पैसे लागे हैं इन सब कामां में, बातां तो कोनी होते। अरे कृष्ण, मन्ने तो यो घर बार छोड़े पाछे, लेण देण छोड़े पाछे, सारे गाम में तेरा ही व्यवहार फैल रहा है, मैं तो कदे किहे धोरै जाता नहीं। तो भाई, मैं पैसा ने बर्बाद करण लाग रहा हूँ के? मैं भी घर के कामां में खर्चा करता हूँगा। अरे तू छो क्यों माने है भाई? छो ना मान्या करे। तो भाई, मुंह तै कह दे सै, अक भाई इनका यो कोर्स करवा दे, यो करवा दे, मन्ने बेरा है के बीत रही है, किस तरह घर चल रहा है। तन्ने तो भाई कोई टेंशन सै कोनी, तेरे ताईं मन्ने कई हाज लगे एक पैसे की भी, मैं आप ओळ सोळ करूँ, मन्ने बेरा है। कृष्ण, जब माँ बाबू गए ना भाई, तो इतना अच्छा था। टेंशन तो कदे मन्ने तेरे ते भी ना आण दी भाई। खैर, कोई बात ना, देख लेंगे, जिसा होगा जिसा परमात्मा सुख रखेगा। ठीक सै भाई, देखांगे, जिसा ठीक लागेगा उसा मैं कर लूंगा। ठीक सै भाई। ठीक सै, वो मेरा काम है। हे परमात्मा, देख, जिस भाई ने कदे मेरे स्यामी आवाज नहीं काढ़ी, आज आराम तै कह गया, तन्ने तो कोई टेंशन सै नहीं। अरे मेरे परिवार की मन्ने टेंशन ना होगी तो और किसने होगी रे? देख्या माँ, क्यूकर मेरे पाछे पड़ गए। एक का पेपर में फेल होया हूँ, फेर भर दूंगा फार्म। मैं जाणू हूँ बेटा, या सारी कमी तेरे बाबू की है। उनके धोरे बैठा रहा और उनके मैं मिल के धमकाए गया। न्यू नहीं, अक छोरे न्यू ना कहो, जवान बालक सै, तेरा के सोच जाएगा। वे कौन से पास हो जाते माँ? उनके कमरे में नकल पड़ी थी, मेरे कमरे में नकल ना आई। शुरू में फ्लाइंग आके बैठ गई। अरे मन्ने बेरा सै ज्यूकर पास होए है, फिर के करूं? मेरी तो तेरे पे आस थी और तन्ने मेरी नाक कटवा दी। कौन सा कुआं में पड़ूं? के हो गया माँ? इब तू भी मन्ने सुनाओगी के? हो जाऊंगा पास है, भर दूंगा फार्म है। आपके बालकां की चिंता है भाई, सुनना तो। के कहूँ थी? कहाँ के थे? एक नै तो कोचिंग करनी है, फौज की तैयारी करनी है, न्यू कह एकेडमी में जाऊंगा। अर वा छोरी न्यू कहवै है, मैं डॉक्टर का कोर्स करूंगी। अर म्हारे बालकां की कोई चिंता ए कोनी। अच्छा, म्हारला घास ढोवैगा आड़ै? न्यू तो कोनी कहवै, कोई ना भाई, जनक फेल हो गया तो इबकै ध्यान दिए, पास हो जाएगा। ये बात तो कोनी करै बस। आप आले बालकां जे करां। वो बणैगा मेजर सूबेदार अर वा छोरी बणैगी एमबीबीएस। पागल हैं हम, आड़ै धंधा पीटांगे। काम का टोला करता ना, दाऊं खाट में बैठा बैठा होक्का पाड़े जा, दाऊं चौपाड़ में जाके ताश खेल आवै है। कोर्स करवा दियो इनका, दोनों पैसे ऊपर तै पड़े हैं। कोई जरूरत कोनी रपिये लगाण की। हम रपिये लगावांगे ना तो म्हारा छोरा सै। आज तो ये कोर्स पर रपिये लगाण का है, आज तड़कै तू काला पै धोला लिखवा ले, इस छोरी नै ब्याह होगा ना या नौकरी लाग गई तो बहुत धन दे के ब्याहनी पड़ेगी। मैं भी बता दूं हूँ, एक रपिया कोनी लगाऊं इन पर मैं, अपना कमाओ और करो। रहण दे ना, तो सूधी छिपकली, उसनै कहंदा भी कोनी। अब तू तेरे नै संभाल ले, मैं मेरे नै संभाल लूंगा। अरे तो एक रिंगट सै। के करूं, के करूं? सै कोई जवाब? जा कह दे, इतनी हिम्मत सै तो। अरे कहूंगा, डट जा, थोड़ी थ्यावस ले ले। तू देखिए, इसा जवाब दूंगा, उसके मुंह में तो बोल भी ना पाटेगा, मुंह कानी देखता रह जाएगा। रहण दे, भाई भाई करै, इसा डर लागै जणू तेरा डोगे मारै सै वो। अरे डर ना लागे, दिखावा करना पड़ै सै, ना न्यू कहेगा अक आप आपके बालकां पे ध्यान दे सै, म्हारी तरफ तो किमे ध्यान ए कोनी। दिखावा दिखावा में छोरा रख लिया फेल। या तो इसकी कमी है, मन्नै इस पे इसी झुंझल आवै, इसकै दो धौल मारूं। हाँ, गंडासा ले ले और काट दे इसनै, और फिर उन्हां आल्यां नै पाल दिए। जै यो पास हो जांदा आज, तो मन्नै क्या नहीं उनकी बात सुणनी थी, मन्नै क्या करना था, मैं अपना एक ओड़ नै होता। हाँ, वो तो सही कहवै है, जे क्यूकर बोलै था पटर पटर, ना के हिम्मत थी उसकी। इसा पटर पटर उड़ै लिख के आया वो पेपर में, पास हो जाता। इब हो जाऊंगा पास बाबू। न्यू कर। तो के जाएगा, किमे ले देगा, किमे सिफारिश लगवा करवाना पड़ेगा। मेरी बात सुनो ना, अगला नै जवाब दे दे, न्यू कह मेरे पर रुपये कोनी भाई, थारी कोचिंग पोचिंग करवाण में। ये मन्नै देख लिया इनका, के विचार सै, के ध्यान में। कपड़े पहरे हांडै सै, चश्मा उतरण कोनी देंदा, धोती की प्रेस कोनी टूटण देंदा, छोरे नै लगा दियो नौकरी, छोरी नै बना दियो डॉक्टरनी। ये मैं तड़कै परसों में इन ताईं सोच समझ कर इसा करारा जवाब दे दूंगा। अक ये इनके अर आपां अपने। ना इब इनके खर्चा आओगा, अर आपां कर्जे तले दबांगे। क्यों? लेण देण गाम में मैं करूँ हूँ, लोग तो मेरे धोरै आवैंगे ना। रहण दे ना, कर्जे तले कोनी दबै। आप जिसे लत्ते ल्यावै सै, उसके ल्यावै सै। ल्याए बोड़िया मेरा दिए वो कुर्ता कृष्णा पड़ा बरगा ल्याया उसा। अरे मेरा भी किमे प्लान सै, जब मैं यो सब किमे करण लाग रहा हूँ। एरोप्लान सै तेरा तो, ऊपर ऊपर उड़ेगा। देखिए तू, दो दिन में तन्नै बेरा पाट ज्या, मैं के करूँ। कोई बात ना, देख रहे हैं के घोड़े नाथेगा दो दिन में। मैं तो इसके ऊपर सब किमे गुदड़ लाद राखे थे, मखा यो किमे कर लेगा। यो तू उरे बैठे रहेगा ना, इतना तेरा बाबू न्यू जाड़ पीसेगा, जा बाहर हांड आ। हांड हांड का तो यो हाल हो रहा है, ना पास ना हो जाता। ये पैंडा छोड़ेगा छोरा का? तू थोड़ी कम सपोर्ट लिया कर इसकी। या के सपोर्ट होई स्याणा, बालक नै धमकाए जावै। रुक जाओ इब थोड़ी देर, वे भी सुणते होंगे। पाछै कर लियो, किमे करोगे वे। ये हमनै तळेंगे सुण के। घणे दिन रह लिया भाई भाई करके नीची खींच के। तेरा ही पट्टा था भाई। अरे तो मैं तो इसका कारण कर रहा था, ये सब ढोंग। ठीक सै माँ, यो मेरा बाबू मन्नै ना झेण दे कती भी। देख, देख किसा गुस्सा आवै है, जणू तो हमनै कमा के खुआता हो। जवान बालक सै, न्यू पाछै थोड़ी पड़्या करै। न्यू कहूँ सूं, इसका और भर दे फार्म, और कोई बढ़िया मास्टर धोरै इसका ट्यूशन टाशन ला दे, जो कामयाब हो जाए छोरा, और उन्नै दे दे जवाब। अरे उन ताईं तो जवाब दे दूंगा, यो के मैं ट्यूशन टाशन की भी कहवै तो, इब मैं ट्यूशन भी लगवा दूं और फिर ना जागा तो? आखिरी बात सुण ले स्याणा, जै तन्नै वो बालक भेज दी किते बाहर पढ़ण नै, तो तू तो के बेरा न्यारा होगा कि ना होगा, मैं नहीं रहूंगा अड़ै टूक घालण नै, देख लिए। अरे कित्ते कोनी भेजूं उननै, मैं बावळा सूं के? अपणा जनक घरां बैठा रहोगा अर उननै ट्यूशन पर भेजूंगा अर अकेडमी में भेजूंगा। भरोसा कोनी तेरा, भाई आला हो रहा तू तो। अरे एक रुपया कोनी खर्च करूं उन पे, उननै जवाब इसा दे दूंगा, एक दो दिन में तन्नै देख जाएगा, अक तू न्यू कहेगी, हाँ, सही करया था। ठीक सै, छोरा नै संभालूं, स्याणा बालक सै, करा के कर देगा। चाय घूंट बणावै तो बणा ले। बणाऊं सूं। ये छोरे नै ना, दिमाग खराब कर राख्या है। हम तो इस खातर सब काम करण लाग रहे हां, अर यो सोचे ए कोनी किमे, अक मेरे माँ बाप मेरे खातर इतना करण लाग रहे हैं, अक मैं किमे उनका उम्मीदां पे उतरूं ना। करूँगा इसका भी कितना न कितना, ले दे के सिफारिश कर कुर के किमे तो करना ही पड़ेगा। मरेगा भूखा, हमने और टेंशन में डाल लेगा। बाबू, बाबू। हाँ भाई। के बात होगी किमे चिंता में बैठा हो? कोई चिंता ना बेटा, के चिंता होती? ना बाबू, कोई तो बात सै। के बात है बाबू, म्हारे ते भी छिपाओगे? ए ना बेटी, थारे ते के छिपाऊंगा? तो बाबू, म्हारे ते छिपाओ कोनी तो बता दे के बात सै। बेटा, के बताऊं, समझ में ही नहीं आ रही। बात बतावण की भी सै अक ना सै। पर बेटा, तम के मेरे ते दूर सो। आज थारे काका ने इसा व्यवहार करया, आत्मा भीतर ताईं रो पड़ी बेटा। इसा के कर दिया बाबू? वो कदे ना बोल्या मेरे सामी। आज न्यू बोल्या अक भाई, तू तो आराम ते बैठा रहे सै, करणा धरणा, लेणा देणा तो मन्ने करणा है। तो बाबू, उसका तो रोज का ही काम है, आज कोई नई बात थोड़ी ना है। आप भी उसकी बातां ने दिल पर लेकर बैठ गए। बाबू, वो पहले भी इसी हरकत करया करता, या समझ में ना आई बस आपके। अरे ना, यो मन का बहम भी हो सके है। ना बाबू, उसने कदे भी ना सोची कि हम कामयाब होवां, कि हम पढ़ां। कोई भी काम होयो, उन्ने आज तक कदे जनक तै कही है? सिर्फ मेरे तै कह्या करता। सही कह बाबू, हर बार काम किस तै कही है? हर जनक तै। जा बेटा, अपनी पढ़ाई कर ले, चल बेटा खेत में, चल बेटा, इब वो काम रह रहा है। अर काकी, काकी जब भी पढ़ण बैठूं ना, हर बार आके कहेगी, बेटी चून होच दे। मैं के हो गया काकी? हाथ में दर्द रहा है। इब बर्तन मांज दे। मैं काकी पढ़ण भी देगी। पर ना बाबू, हमेशा तो ना हम गलत लागे हैं। बेटा, बालक काम करण ते माड़ा नहीं होया करे। देख, म्हारे बड्डे स्याणे कह्या करते, आदमी काम का प्यारा हो है, चाम का प्यारा ना होता। मन्ने मेरे बालकां पे गुरूर सै, वे आज्ञाकारी सै। बेटा, थारा काका काकी सै वे, वे थारा बुरा चाहोंगे? यो थारे मन का बहम सै, खामखा दिमाग में बाड़ रहे सो ईर्ष्या। बाबू, इसा कुछ ना है। या चीज आपने भी देखण ने मिल जाएगी। भाई, बाबू ने मत समझावे, इनका तो आंख्यां पे पट्टी बंध रही है भाई के नाम की। हम इन्हें कितना ही दिखाने की कोशिश कर लें कि वो के करण लाग रहे, बाबू वो ना चाहते कि हम आगे बढ़ां। ए तू बावली सै छोरी। ए माँ डाण हो जा तो अपण्यां ने ना खाया करे। वे मेरे अपने हैं, थारे दादा दादी मरे जब छोटा सा था थारा काका, जिस तरह तम पाले हो न्यू मन्ने वो पाल रख्या है। बाबू, आज के टाइम में ना कोई भाई किसे का ना होता। अरे बाबू, वो ये भी ना चाहवे कि हम किते बाहर जाके पढ़ां। छोरे, घणा स्याणा मत बने, घणा बड्डा मत हो, ठीक है? काका सै थारा, गलत बात दिमाग में मत लेके आइयो कदे। अरे न्यू करो, तम जाओ, अपना काम देख लो बेटा, पढ़ाई वढ़ाई की चिंता मत करो। थारे दोनों की कोर्स की जिम्मेदारी मेरी है, मैं अपने आप थारी तैयारी कर दूंगा। हैं? कत्ती चिंता मत करो तम पैसे की, अपनी तैयारी करो तम, जाओ। बाबू, बात पैसे की नहीं है अर ना बात तैयारी की। हमने रुपया बढ़िया कोनी लागता, हमने तू बढ़िया लागे है। अर तू ए म्हारे धोरे नहीं होगा, तो हम के करांगे बाबू? तो मैं कित चला जाऊंगा? हैं? तुम पढ़ लिख के कामयाब हो जाओगे, हैं? आराम ते बैठ के टोरे ते कहा करूंगा, मेरी बेटी डॉक्टरनी, मेरा बेटा फौजी है। जाओ, करो तैयारी तुम, जाओ। और गलती तई मत सोचा रो काका काकी के बारे में गलत, जाओ। ठीक सै बाबू, जो आपने ठीक लागे। बाकी हमने जो ठीक लागा था, वो आप तै बता दिया। चाल गुंजन। बेटा, सही कहे सै तू, मैं भोला हूँ। बेटा, भोला सूं, पर बावला कोन्या। मैं जाणू इकट्ठा परिवार क्यूकर राख्या जा सै। जे इन छोटी छोटी बातां नै दिल पे लेके बैठे, तो म्हारे हरियाणे में एक भी घर कुणबा कट्ठा ना पावै। बेटा, बुढ़ापण इसे का नाम हो है। कई बार जहर के घूंट पी के भी अपणे परिवार आगे हंसता रहणा पड़े है। भाई। कृष्ण, आ गया भाई तू। एक काम कर, अरे पाछे बैठ जाइए, पहले एक होक्का भर ल्या, घूंट मार लेंगे दो। भाई, होक्का पाछे पिए, पहले मन्ने तेरे तै किमे बात करनी है। अरे जी, बात भी कर लेंगे, पहले होक्का तो भर ल्या। पहले बात कर ले भाई, पाछे तने जितने होक्के पीणे हैं ना, पिए जाइए, मन्ने कोई मतलब कोनी। अरे कृष्ण भाई, आज क्यूकर बोलण लाग रहा है तू? किसी बात कर रहा है? हाँ भाई, ठीक बोलण लाग रहा हूँ। पाणी जा लिया है सिर तै ऊपर, अर इस तै आगे अपणी कोन्या निभै। मन्ने होणा है न्यारा। अरे कृष्ण, किस तै न्यारा होगा भाई? अरे तू कौन से म्हारे में न्यारा होण में दोनों भाई, हम बता, हम अलग सां कोई? हाँ, अलग है, हाँ। इब साथ रहण खातर बच भी के गया? कृष्ण, अरे लाडले, किमे बात भी हुई होगी, किमे बताओगा जिब तो मन्ने बेरा पाटेगा। बतावण नै के रह गया इबे? कमाऊं तो मैं, तू तो धोळपोस होया खाट पे बैठा रह है, धोती की नील भी ना टूटण देता। अर तेरे बाळकां पेट मैं भरूं, अर फेर इननै ब्याहूं थ्याऊं, अर इननै नौकरी भी लगाऊं। क्यों? मेरे लिख रख्या है? अरे कृष्ण भाई, या तेरी भाषा तो ना लागती। तू बोले सै रे इस तरह मन्ने? ना, और कोई बोले सै? सही तो कहवै है यो। के गलत कह दिया, बता? जब झूठ सै तो इस बात में। खेत में जाए कै साल हो गए तने? 13 साल हो गए। अरे कृष्ण, या तेरी भाषा तो ना लागती भाई। अरे जब न्यू तो बता, तन्ने कही, भाई, इब घर नै मैं संभालूंगा, तू आराम तै बैठ, इब मैं लेण देण करूंगा सारा। अरे मन्ने तो जब तेरे भरोसे छोड़्या था, मैं अपणी मर्जी तै खाट पे बैठा था रे। फेर तन्ने ना दिखता के अक मेरा भाई काम में टूटण लाग रहा है? मेरा एक पां घरां, एक खेत में, बाहर भीतर के काम। मेरे बाळकां नै मंदिर में छोड़ आऊं, अक रोड पे छोड़ दूं? तेरे आळां नै संभालता रहूं, इननै अफसर बणा दूं, अर मेरे मांगै भीख है। बस भाई, इतनी सी बात थी। अरे जब या तू मेरे तै कह देता, अरे मन्ने तो तू भी छोटा सा अपणे पद्दां बठाए बठाए हांड्या हूँ मैं तन्ने। एक काम कर, तड़के तै मेरा भाई घरां रहेगा अर मैं अपणे आप संभाल लूंगा बाहर का भीतर का सारा, हैं? तन्ने जो संभालना है ना भाई, अपणा न्यारा होके संभाल लिए, तड़कै अपणा ढोबरे न्यारे धर लिए। यो है आखिरी फैसला। काका, किसी बात करे है तू? न्यू क्यूकर बोलण लाग रहा बाबू गैल? अरे तू घणा ना बोले, घणा बोलेगा तो इब्बे घर तै काढ द्यांगे। काल का टेम दिया है ना, रह लियो रात रात नै। बेटा मनोज, चुप रह तू। जनक, बेटा, म्हारे भाइयां की बात सै, हम कर लेंगे, तू चुप रह। मन्ने चुप करण की जरूरत ना है, अपणे नै चुप करो। जनक, के बोलण लाग रहा तू? मनोज, आराम तै खड़ा रह। कृष्ण, बढ़िया बेटी, मान लिया हम भाई अलग भी हो जाएंगे, पर इज्जत तो दो ना हो सकती। या बिन माँ की बेटी है, इज्जत तो एक सै म्हारी, कित लेके जागा मैं? इन्हें ब्याह लेण दो, फिर मैं न्यारा हो जाऊंगा थारे तै। हाँ, यही तो बात सै। देख ले, बक दी ना अपणे मुंह तै, छोरी नै ब्याह लेण दो, छोरे नै अफसर लगा दो, अर फेर सारे काम निकळ जा, फेर यो चल्या जागा, फेर यो म्हारे बारणा के बैठा रहेगा टूक खाण नै। साचली बात आ ए गई मुंह पे, तो न्यू करे, तड़का किसने देखा, इब्बे लिकड़ो आड़े तै। इनकै धक्के मारने पड़ेंगे बाबू, करण नै बाहर। ना धक्के मारने पड़ेंगे। चलो। चल दो। चल। चलो बेटा। भाई। ना बेटा, ना। बाहर हो। जनक। ना, हम जा भाई, जा, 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 चल बेटी। चलो बेटा, चलो। कृष्ण भाई, जै मन्ने जीवन में गलत करया होगा ना, तो मैं भुगतूंगा। अर जै तन्ने बड्डे भाई गैल करया, तो तन्ने भी भुगतनी पड़ेगी रे। अरे जाओ ना, हम कलेश कट्या। देख तो के डोंडरे कर लुगाई की ढाल। ये खूसड़ा ले जाओ ये तै। देख्या माँ, और? मैंने बताई थी ना, छोरी का ब्याह करने का चक्कर में है, साझे में अपने ऊपर कर्जा करता। तेरे बाबू का अकल कोनी थी ठिकाणे। अरे के करूं, मैं तो घणी दिन नीची खींची। ठीक सै। आखिर में इसने मेरा मुंह खुलवाए दिया। ठीक सै, कलेश कटी। देख, अपना आराम तै रहेंगे। कदे चार आदमी तड़के इकट्ठे करके ने न्यू कह दे, अक घर में बाड़ लियो अपने भाई ने। चाहे पंचायत कट्ठी कर लियो, इसने तो देहळ के भीतर बड़न कोनी दूं। ठीक सै, इब इस छोरे का नाम लिखा दे बढ़िया जगह। और तू भी पढ़ लिए रे, जे इब ना पढ़्या ना, तो मेरे सिर पर बदनामी हो जाएगी। पढ़ लूंगा बाबू, ठीक सै। हाँ। यो के किमे कह सै, वही बैठे थे सांप बने तीनू। इब तो लिकड़ गए वे सांप, इब तो ढंग तै रहो। कत्ती आराम ती रहांगे। ढंग तै ना, मैं खैड़ मारां सां किसे का, चल रे। पढ़न का ही होगा बस बहाना, पढ़ लेगा। बना ए थोड़ा हलवा बना। कलेश में। नारायण, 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 श्री हरि। अरे मनोज, ए गुंजन। हाँ बाबू। ए उरे नै आओ बेटी, दोनों भाण भाई। हाँ बाबू। बैठ जा बेटा, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। बेटा, दोनों भाण भाई ध्यान तै सुन ल्यो, बहुत मुश्किल तै कर्जा लेके आया हूँ। या जो थारी टीना की छात थी ना बेटा, या भी मैं आज गिरवी धर आया। किते तै रपिये ना मिले, के करूं? अर बेटा, थारी पढ़ाई मैं रुकण नहीं देना चाहता। ले, ले बेटी, तू तो अपनी कॉलेज की फीस दे दिए। अर बेटा, ये ले, तू अपने एकेडमी की फीस ले जा। बेटा, मन्ने देख, तेरे पर पूरा भरोसा है, इसने तोड़िए मन्ना। बेटा, जब भी मेरे धोरै आवे, अपना फौजी की वर्दी में आइए, ताकि मैं किसे तै गर्व तै कह सकूं कि मेरा बेटा फौजी बन गया। हाँ बाबू, मैं जी लगा के पढ़ूंगा और फौजी बन के ही आऊंगा। और तू भी बेटी, अपना अच्छी ढाल मन ला के पढ़िए, डॉक्टरी बन पास करिए। हाँ बाबू। ठीक है, तू तड़के अपनी फीस भर दिए। बेटा, तन्ने कद जाना है? बाबू, मैं कल चले जाऊंगा। कल जागा? हाँ बाबू। ठीक है बेटा, अपना दोनों भाण भाई बस न्यू सोच लियो, अक थारे बाप की आखिरी उम्मीद तम सो। हाँ बाबू, तू चिंता ना करे, हम तेरी उम्मीदां पर खरे उतरांगे। ठीक है बेटा, जाओ, कर ल्यो आराम। हे परमात्मा, मेरी औलाद की जिंदगी लाइए, करिए इनने कामयाब प्रभु। हे प्रभु, बस तेरा ही आसरा है। नारायण, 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 श्री हरि। ए गुंजन, ए बेटी, बेरा ना मन्ने अपना बैंत किधर दिया। क्यों रहा? धर के भूल जा बाबू। ला, ला, चाय बना ले। हाँ, लो चाय पियो। हाँ, ला। पी ले तू भी लाडो। बाबू, भाई आण की कह था? इसे आ जाएगा, गाड़ी गुड़ियां का ऐसा ऐसा हो गया होगा लेट सेट, पहुंच जाएगा थोड़ी बहुत देर में। ले, यो आ गया तेरा भाई भी। इब याद कर रहे थे। राम राम बाबू। राम राम बेटा, राम राम। आजा, आजा, अरे बैठ जा। अरे मेरा शेर बेटा, बैठ जा। हाँ, ले। ना, चाय। ले। हाँ। और बाबू, ठीक सो? बहुत बढ़िया बेटा, तू दिख गया। बहुत सुंदर लग गया वर्दी। बाबू। हाँ बेटा। मन्ने कही थी ना कि मेरा फौजी बनने का सपना है, और मैं फौजी बन के आया हूँ आपने। बेटा बताऊं, कदे मन्ने कही कोन्या ना, मैं भी न्यूए चाह्या करता अक मेरा बेटा बड्डा होकर देश की सेवा करे। हाँ भाई, तन्ने बाबू का सपना पूरा कर दिया। इब तू भी डॉक्टरी कर ले। हाँ बाबू। बे छोटा सपना तू पूरा कर दे, यो देश की सेवा करेगा अर आड़े तू देश की सेवा करिए। हाँ बाबू। बाबू। हाँ बेटा। एक बार काका कन चाल के आवांगे। ना बेटा, के करांगे, रहने दे तू। बाबू, लड़ाई करण ना जाणा, बस मेरा दिल कह रहा है एक बार काका कन चाल के आवां। अच्छा। हाँ बाबू। हाँ बाबू, अर मैं भी चालूं, मन्ने भी घणे दिन हो गए काकी ते मिले। चलो तो फिर सारे चलांगे। चलो। चलो। दे मेरा बैंत। चलो। आ जाओ। यो एक काम रह गया, यो भी तू करण लग गया। काम सारे सही करूं मैं, तू रुपये दे निकाल के। अरे रुपये कड़े तै आवें थे रोज की रोज? अरे तू टिक जा, मतना गाम ने तमाशे दिखावे। टिक रहा हूँ मैं, तमाशे के हैं, रुपये हैं तो दे। अरे दे, दे। शर्म कोनी आंदी तन्ने जनक? इज्जत कोनी जमा भी। तेरी खातर सब किमे लुटा दिया हमने। अच्छा, थारा इज्जत से धक्के मार के भाई काढ दिया था मन्ने। अरे वो भी तेरी खातर काढ। तेरे खातर काढ्या है, सब किमे तेरे खातर करण लाग रहे सां। हमने के सर पर धर के ले जाणा है यो? जो फिर रुपये दे तू। अरे रोज रुपये लेके जा से तू। रुपये कोनी लेना? अरे कित ते ल्यावां रुपये? क्या हो रहा है इसके? घर ते बाहर लेके। तो, ए। काका, खड़े हो। भाई तू? बस, रो मत। बताऊं, म्हारे बुजुर्गां ने गलत ना कही, जिसे बोवांगे उसे काटांगे। अरे ये रिश्ते तो बाद में बने थे, बेटा, बेटी, बहू, ये तो बाद में बने थे। अरे हम तू तो एक माँ की पैदाइश थे। अरे मन्ने के गलत करया तेरी गैल? तू छोटा सा पाला मन्ने, अपने बालकां की ढाल पाला, तेरे पे कद्दे आँच नहीं आण दी। अरे, मन्ने के नहीं करया तेरे खातर? अर उस दिन के करया रे तमने? मैं थारे आगे हाथ जोड़ के गिड़गिड़ाया, रोया। अरे, मखा बिना माँ की बेटी से, भाई मैं कित लिए हांडूंगा? अरे, इज्जत तो म्हारी दो कोन्या, पर तमने नहीं सुनी भाई। बोड़िया, वो कहा करे, जिसे बोओगे उसे काटोगे। इस खातिर भाई के लात मारी थी ना तने, हैं? भाई, माफ कर दे मन्ने, मन्ने अपने राम समान भाई ते इसा व्यवहार करया अर अपने ते अलग करया। चल, कोई बात ना। औलाद खातर। कोई बात ना बेटा। भाई, तू, अरे ओ, जे कुछ भी कह दी ना मेरे भाई ते, तेरी खाल ने फोड़ देंगे गेर के, समझ गया? एक काम करो रे, इन्हें नशा मुक्ति में गेर बेटा, हैं? अरे ये दारू दूरू छुटवाओ। अरे यो भी तो शायद अपना है, कोई गैर थोड़ा है, संभालना तो यो भी पड़ेगा। ताऊ, हमने माफ कर दो। कोई बात ना बेटा, यो बुरा समय था म्हारे परिवार पे, यो लिकड़ गया। माफ कर दिए भाई हमने। कोई बात ना, कोई बात ना। ताऊ, मन्ने माफ कर दो, मैं आप आगे हाथ जोड़ूं, मन्ने नशा मुक्ति केंद्र में मन्ने भेजो, मैं सब नशे पते छोड़ दूंगा। अर ताऊ, पहले मैं आप तै उल्टा बोल्या, घर ते निकलवाया मन्ने, अर आज मन्ने माँ बाबू पर हाथ ठाया। मेरी गलती होगी, मैं आपके पां पड़ूं ताऊ, मन्ने माफ कर दो। बस कोई बात ना बेटा, देर आया दुरुस्त आया। बोड़िया, कर दे माफ, कोई बात ना, बालक है, हो जाया करे गलती, हैं? अर सांझ का भूल्या, जब सवेरे ताई की भी घर आ जाए ना, तो उन्हें भूल्या ओड़ ना कहा करें, कोई बात ना। अर भाई तम भी सुन लो रे, भाई तै बड्डी चीज इस संसार में दूसरी नहीं है रे। म्हारे बड्डे कहा करते, चालणा राही का चाहे फेर क्यों ना हो, रोटी खाणा माँ के हाथां चाहे जहर क्यों ना हो, अर बैठणा भाइयां का चाहे बैर क्यों ना हो। तो भाई, अपने भाइयां का साथ मत छोड़ो अर अपने तै प्रेम प्रीत तै रहो। रिश्ते बनाने बहुत आसान हैं, निभाने बहुत मुश्किल। तो वीडियो ने लाइक कर दो, शेयर कर दो और चैनल ने सब्सक्राइब कर लो और बताया करो वीडियो तो हमने किसी लगी। जय हरियाणा। जय हरियाणा। जय हरियाणवी।